भोले बाबा शरण में तुम्हारी, शंभो बाबा शरण में तुम्हारी, भोले बाबा शरण में तुम्हारी, शंभो बाबा शरण में तुम्हारी, भोले बाबा शरण में तुम्हारी, शंभो बाबा शरण में तुम्हारी, भोले बाबा शरण में तुम्हारी, शंभो बाबा शरण में तुम्हारी, बैठे दर पे तेरे हो, बैठे दर पे तेरे हो, बैठे दर पे तेरे कब हो गे श्री सोमनाथ प्रभु की जय। पावन शिव महापुराण की जय। परम गौ भक्त श्रद्धेय श्री संजीव कृष्ण ठाकुर जी महाश्री की मंगलमय पावन सन्निधि में द्वादश ज्योतिर्लिंगों में प्रथम अधिपावन ज्योतिर्लिंग श्री सोमनाथ प्रभु के श्री चरणों में आयोजित श्री शिव महापुराण कथा का यह दिव्य अनुष्ठान आज अपने षष्ठ दिवस में छठवें दिवस में बड़े ही आनंद पूर्वक प्रविष्ट हो रहा है। इस दिव्य अनुष्ठान में जुड़ने का परम सौभाग्य मिला है श्रीमान अशोक कुमार तुली जी एवं श्रीमती देवबाला तुली जी निवासी विंडसर कनाडा से आप हैं। गोत्र आपका अबलास है। आपके समस्त कुटुंबी जनों के मंगल के लिए, कल्याण के लिए, आपके सपरिवार सुख समृद्धि के लिए, निरंतर व्यापार वृद्धि के साथ साथ आपके पूर्वजों की सदगति के लिए, मोक्ष के लिए नित्य प्रति हमारे ब्राह्मण देवों द्वारा श्री शिव महापुराण का अर्चन बंदन मूल पाठ पारायण किया जा रहा है। नित्य प्रति श्री सोमनाथ महाप्रभु की, सोमनाथ प्रभु की आराधना आपके नाम से की जा रही है। नित्य प्रति महामृत्युंजय प्रभु का आराधन, रुद्राभिषेक आपके निमित्त किया जा रहा है। छठवें दिवस में भी हमारे ब्राह्मण देवों द्वारा आज आपके निमित्त सोमनाथ प्रभु की आराधना की, रुद्राभिषेक हुआ, श्री शिव महापुराण का अर्चन बंदन मूल पाठ पारायण किया गया। बारंबार प्रभु चरणों में प्रार्थना करते हैं आप सुखी रहें, स्वस्थ रहें, दीर्घायु रहें, आनंद रहें। आपके समस्त पितरेश्वरों के मोक्ष की बारंबार प्रभु चरणों में कामना करते हुए आपके कारोबार में निरंतर वृद्धि होती रहे, उत्तरोत्तर वृद्धि हो, इसी निमित्त बारंबार प्रभु चरणों में प्रार्थना करते हुए सोमनाथ प्रभु की इस पावन चरण शरण से सोमनाथ प्रभु का खूब खूब मंगलमय शुभाशीष सदैव सपरिवार आपके ऊपर बना रहे, सदैव मंगल हो, कल्याण हो। श्री शिव महापुराण की जय। सोमनाथ प्रभु की जय। भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायस्तनो हरि हरि ओम मा स्वस्ति न इंद्रो वृद्धसर्वाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारिक्षो हरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर् दधातु बृहदस्वामरुतः सुभञ्जावानो विदते कुलग्मयः अग्निजुवामनवः सूरचक्षसो विश्वेनो देवा अवसागमन्यः भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्जत्राः स्थिरैरङ्गै तुष्टुवागुंसतनो ब्रव्यसे महि देव हितञ्जदायुः शतमिन्नु शरदो हन्ति देवा जत्रा न चक्राजरसन्तनूनां मा पुत्र
रासो यत्र पितरो भवन्ति मानो मदियारीरिकता युर्गन्तो अदित्रजो नदितिरन्तरिक्षमदितिर्माता सपिता सपुत्रः विश्वे देवा अदिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जन त्वं मा द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिलोकधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु सर्वार्ष्टसुशान्तिर्भवतु ॐ मा नमः शम्भवाय च मयो भवाय च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च मृत्युञ्जय महादेवा त्राहिमां शरणागता जन्म मृत्यु जरा व्याधि पीडितं कर्म बन्धनै नर्मदेश्वराय नमः सघन सदा शिवाय नमः परिवाराय नमः आसनार्थे अक्षरुष्पाणि समर्पयामि पादभिरपूजनं समर्पयामि ओम पादयोपाद्यं जलं समर्पयामि ओम हस्तयोवर्ग्यं जलं समर्पयामि ओम मुखे आचमनीयं जलं समर्पयामि सर्वांगे स्नानीयं जलं समर्पयामि पञ्चामृतस्नानं ओम पंच नद्यः सरस्वतीम पियन्ति सुद्रोतसा सरस्वती तु पञ्चधा सोदयसे भवत्सरिता पञ्चामृतं यानीतं पयोदधिकृतं मदो शर्करया च समायुक्तं स्नानार्थं प्रतिगृह्यताम् स्नानात् पञ्चामृत स्नानान्ति सुदूदक जलः अमृताभिषेकः ओम भू ओम भवा ओम स्वाहा ओम हरिः ओम मा नमस्ते रुद्रमन्नभवतोदय कवे नमः भाव्य उतदे नमः जातिर्दृशिवा तनूरघोर पापकाशनेतया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ता विचाकसीः जामिकुं गिरिसन्दास्ते विर्कृतवे शिवाङ्गृततां कुरु माहि पुंसीः पुरुषञ्जगता शिवेन वचसा त्वा गिरिसाच्छा भजामसि यथा नः सर्वं जगदक्ष्मगुं सुमना सता अलियवोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भिषगाहिं चतुर्भाजं भयन्त सर्वाच्च जातु ग्रीवाय सहस्राक्षाय मीणुक असौजे अस्यत्वानो अन्तेभ्यो करन् नमः प्रमुञ्च धन्वनुतुम् यो रात्योर्जम्मा जासते हतैकवः पराता भगवो बपाभियन्धनो कपर्दिनो शम्भवाय च मयो भवाय च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च कान्ति सुदूदक स्नानं समर्पयामि ओम शुद्ध बालः सर्वशुद्ध बालो महिवारतहासिनः श्रीतः श्वेताक्षूर्णशेरद्रापदये करणाजाम अवलप्ता रौद्रा उपाः पार्जन्याः त्वां गन्धर्व अथन स्वामिन्द्र स्वां बृहस्पतिः त्वामुखदे सुमुद्वानक्षमादमुच्यत गन्धं समर्पयामि श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरम् चन्द्रान्ते ओम् अक्षन्नमी मदन्त जव प्रिया अधूकता स्तूकत सुवानव उपराणमष्टया मतीजोजान्विन्द्रते हरि अक्षतान्ते पुष्पं समर्पयामि पुष्पमालां परिधापयामि ओम ओखदीः प्रतिमो दद्वं पक्ववतीः प्रसूभरीः अस्वा इव सदद्वरीर्भिरुदः पार इषणवः सकण सदा सवानमा नर्मदेश्वरा नमः चतुर्लिङ्गतु एकलिङ्गतु भद्र मण्डलस्थ देवताभ्यो नमः अक्षतान्ति पुष्पमस्मारान्ति दूर्वाङ्कुरान्ति प्रपत्राणि
नमः बिलमने च कवचने च नमः वर्मणे च बरोधने च नमः श्रुताय सतसेना च नमो दुन्दुभ्या च हनन्याय च त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्रधारितं त्रिजन्मपापसंहारं बिल्वपत्रं समर्पणाय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय मंदाकिनी सलिलचंदन चर्चिताय नंदेश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदार पुष्प बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय शिवाय गौरी वदनाभ्य वृंदा सूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकंठाय व्रताध्वजाय तस्मै यकाराय नमः शिवाय वशिष्ठ कुम्भो भवगोत्रमाय मुनीन्द्र देवार्चित शेखराय चंद्रार्क वैश्वानर लोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय यक्ष स्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय कृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणेनजं वा मानुषं वा पराधा विहितं विहितं वा सर्वमेतच्छमस्व जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो शिव महापुराण सप्तम्या वायवी संहिताया पूर्वखण्डः अथ प्रथमोऽध्यायः व्यासोवाच नमः शिवाय सोमाय सगणाय सुसुन्दरे प्रधानपुरुषेशाय सर्वस्तन्त्रयहितले शक्तिरप्रतिमायस्य धर्मक्षेत्रे महातीर्थे गंगा कालिंदी संगमे प्रयागे नेमि सारण्ये ब्रह्मलोकस्य वर्तने मुनया संसिद्धात्माना सत्यव्रत पारायणा महोजसो महाभागा महासत्रम वितीर्णे तत्र सत्यम महाकर्ण्या तेषां विश्वकर्मणा साक्षात् सत्यवती सूनो वेदव्यास धीमता शिष्यो महात्मा मेधावी त्रिशूलोके सुविशता पञ्चावयवयुक्तस्य वाक्यस्य गुणदोषमे उत्तरोपरिभक्ता च रूढमोऽपि बृहस्पते मधुरवर्णानाय मनोज्ञा पदवणां कथानां निपुणो वक्ता कालन्मिलन आजगाम सन्देश सूता पौराणोत्तमान् तं दृष्ट्वा सूतयायांस मुनियो मानस तस्मै सामंत पूजाया यथा प्रत्यपादनम् प्रतिवेयान पूजा मुनिने प्रतिपादिता उत्तिष्ठमास संवेजे नियुक्तयुक्तमात्मना तत्सत्य संग महादेव मुनीनाम भगवदात्मना शरण संभु बाबा।